लय्ताः। जि नेवाः भाय् छाय् ल्हायेमाः व सय्केमाः धइगु विषय ल्ययाः छिकपिनिगु न्ह्यःने वया। फुक्कं हे देय्‌या थःथःगु मांभाय् दइ, अथे तुं झीगु मांभाय्, झीगु नेवाः भाय्। थुकित नेपाल भाषा नं धाइ। काठमाडौंय् यक्व नेवाःत च्वनाच्वंसां कम मनूतय्सं जक नेवाः खँ ल्हाइगु खने दु। थौंकन्हय्या पिढीपिन्सं ला थ्व भाय्‌या महत्व हे मस्यू। थथे तुं जुया वनेगु खःसा झी नेवाःत जक बाकी दइ, झीगु भाय् सिनावनी। नेवाः भाय् झीगु मांभाय् नापनाप झीगु म्हसीका नं खः। थुकिं झीगु तजिलजि, नसा, नखःचखः फुक्क हे जनय् याइ। थ्व हे म्हसीकायात बचय् यायेत जिं व झी फुक्कसियां थ्व भाय् खँ ल्हायेमाः। थ्व हे सम्बन्धी जिगु मचाबलय्‌या छकूचा खँ नं न्यंके नि। जितः मचाबलय् निसें नेवाः खँ ल्हायेगु सय्कातःगु खः। व इलय् जितः नेपाली खँ हे ल्हाये मवः। स्कुलय् वनाबलय् नं जितः नेवाः जक खँ ल्हाये वः जुनि। टिचरयात न्हापा जिं नेवाः खँ ल्हाका तइ हं। मांबौपिन्सं नेपाली खँ जक ल्हायेगु जूगु, नेपाली खँ मसःगु जूगुलिं मांबौपिन्सं जि नाप छेँय् नं नेपाली खँ हयाबीदिल। अले स्कुलय् नं नेपाली, छेँय् नं नेपाली जुजुं जुजुं वल, जितः नेवाः भाय् खँ ल्हाये ल्वःमना वल। तर आः जब जिं थ्व भाय्‌या महत्व थुया, जिं त्रियुग स्कुलय् नेपाल भाषा क्लब जोइन याना। व क्लबं जितः झीगु तजिलजि, नखःचखः, लिपि फुक्कया बारे बांलाक थुइकाबिल। जिं मिस लिटल नेवाःय् नं ब्वति कया, लिसें नेवाः कविता च्वयेगु कासाय् नं ब्वति कयाच्वना। थौंकन्हय् जिं छेँय् नं नेवाः भाय् खँ ल्हाये, तर उलि बांलाः मजू, छिकपिन्सं खना हे दी धुंकल। आः झी झीगु हे विषयय् लिहां वये। युरोपियन देशय् इन्टरनेसनल भाय् सिके थःगु भाय्‌यात महत्व बी, तर झीसं इन्टरनेसनल भाय्‌यात महत्व बियाच्वना। झीसं नं ला झीगु भाय्‌यात महत्व बीमाः, अले ला फुक्कसियां सीनि झी नेवाःतय्‌गु नं छगू भाय् दु धकाः। हानं झीगु नेवाः भाय् गय् गय् वर्ड्स थन दु नि ला, माया, मांबौपिन्सं हेरापुता, जुजु, राजा धयादी, दाजुपिन्सं ए माइचा, ए बौचा धकाः सःतादी। थ्व न्यन कि नुगः गय् न्ह्यइपुसे च्वना वइ। थ्व न्ह्यइपुसे च्वंगु भाय्‌यात बचय् यानातयेत जिं व झी फुक्कसियां थ्व भाय् खँ ल्हायेमाः। न्ह्यागु जूसां जिं छु धायेत्यनागु धाःसा झीगु भाय् न्हिं न्हिं सिनावनाच्वंगु दु। थुकिया महत्व न्हिं न्हिं कम जुयावनाच्वंगु दु। झीगु म्हसीकायात बचय् यानातयेत झी फुक्कसियां थ्व भाय् खँ ल्हायेमाः। थ्व हे धकाः जिं थौंयागु खँ थन हे क्वचाय्के। जय मांभाय्, सुभाय्।